पहुंच गेलियो महरामा। समाज सेवी विपिन प्रसाद जी के चाचा गणेश महतो जी के श्रद्धांजलि सभा में भाग लेवे ले उनकर चित्र पर, यानी स्वर्गीय गणेश महतो जी के चित्र पर पुष्प चढ़ा करके हम भी श्रद्धा सुमन अर्पित कैलियो। हमरे साथ संगम वर्मा जी भी अयलथिन हल श्रद्धा सुमन अर्पित करे ले। देखो, फूल चढ़ा के श्रद्धा सुमन अर्पित कर रहे थे तो लगले आ गेलखिन भाजपा के नेता, प्रखंड अध्यक्ष भी रह चुकल आरोह के अजय सिंह जी, पैक्स अध्यक्ष भी मड़ा के रहल, श्रद्धा सुमन अर्पित कैलखिन। ई मौका पर ढेर सारा गण्यमान्य आगत अतिथि श्रद्धा सुमन अर्पित करे ले आल हलथिन, लेकिन सबसे पहले विपिन जी अपन चचा के चित्र पर पुष्प चढ़ा करके श्रद्धा सुमन अर्पित कैलथिन। एक बाद जे भी आगत अतिथि अयलथिन, सब बारी बारी से पुष्प चढ़ा करके श्रद्धांजलि अर्पित कर रहलथिन है। सब लोग उन पर श्रद्धा के पुष्प चढ़ा के श्रद्धांजलि दे रहलथिन है। यहाँ पर याद के संजोगे ले कि किनका किनका साथ हल्की के मिललखी हल, सबके साथ एक यादगार फोटोग्राफी भी होले। भोजन के लिए भोजन के पंडाल में जैसी पहुंचलियो, हमार फॉलोवर के भीड़ उमड़ गेलो। जैसी आए जो विपिन जी के यहाँ उनकर चाचा के श्रद्धांजलि सभा में, देखो सब जितना ही हल्कू ने वर्कर लोग, काम करे वाला, मैंने मददगार, सब पूरा सब हमार फैन फॉलोवर ने। एक बार हाय हेलो कर दो वीडियो में लोग। बहुत खुशी होलो कि जे भी मिल रहा है, सब हमार फॉलोवर ही है। चलिए, सबके धन्यवाद। भोजन के टेबल जो है सुसज्जित कैल जा रहल, आगत अतिथि सबके बैठे है। हम भी जाके अपन स्थान ग्रहण कैलियो और सब जे भी गेस्ट आल हलथिन, जागत अतिथि, सब लोग अपन अपन स्थान ग्रहण कैलथिन और पतल उतल आ गेलै। भोजन उजन जे भी व्यवस्था हलै और जे भी गांव के युवा हलकी, खास करके बाल बुतरू सब, देखो पूरा तल्लीन होके एकदम ई कार्यक्रम के सफल बनावे ले, यानी सब लोग मददगार हकी। सामाजिक कार्य में ऐसे भी सब लोग मददगार होके और महारामा के तो नामे अलग है भाई। यहाँ तो एकजुटता भी है और तो बहुत अच्छा है सब लोग। और हमार खाली देख लो, ये हलतू सब हमार फॉलोवर हलतू। ई श्रद्धांजलि सभा के सबसे बड़ी बात हमरा यह लगलो कि जे यहाँ आगत अतिथि अलथुन और गांव वाला, सब हमार फॉलोवर हलथुन।